बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। संत शिरोमणी सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। बाई थांबा दर्शक। तमार सर मारा थांब। एवढी मार समजला। हॅलो। पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। माता भजने मा आजो, मन सद्बुद्धि देजो। याडी भजने मा आजो, मन सद्बुद्धि देजो। माता भजने मा आजो, मन सद्बुद्धि देजो। याडी भजने मा आजो, मन सद्बुद्धि देजो। वा रे वा। त्रिभुवनेरी याडी लागी मन तारी गोडी। वाणीती भजन बोलाजो, मन सद्बुद्धि देजो। याडी भजने मा आजो, मन सद्बुद्धि देजो। वा रे वा। ए त्रिभुवनेरी तू याडी, लागी मन तारी गोडी। ओ, वाणीती बोलाजो, मन सद्बुद्धि देजो। वा वा। माता चरणे मा आवो, तारो वर्णन गावो। आओ, भजने मा वीणा बजाजो, मन सद्बुद्धि देजो। याडी भजने मा आजो, मन सद्बुद्धि देजो। वा भाई वा। हाव, हाव, हाव। संत के लागे मेरे भाइयो, हे जे सारी कारभार जे चालरो छ। संत के लागो, एके ठिकाणी तुकोबाराय के लागो, माझिया बळे मी नाही बोलत, सखा भगवंत वाचा त्याची। मन बोलेरो काई अधिकार छ? काई बोलेरो अधिकार छेनी। फक्त शरीर छ, देह उभो छ तमार समोर, परंतु वाचा त्याची, बोलायवाळ जे शक्ती छ, हाव अजरामर छ, वेगळी छ, करताणी ओर दावा कररे छा। पछ मेन कार्य विषय सामू आपण आवा। करताणी माऊली के लागो, याडी भजने मा आजो, मन सद्बुद्धि। बालक तारो नादान, बालक तारो नादान। कळेनी ज्ञान वजी ध्यान। ज्ञान वजी ध्यान। बासरेरी याडी आजो, मन सद्बुद्धि देजो। माता भजने मा आजो, मन सद्बुद्धि देजो। वा भाई वा, भाई वा। बालक तारो नादान, कळेनी ज्ञान वजी ध्यान। बुद्धि देजो। नंगारा ताळीरी ध्वनी। अमृतेरी भरी गुणी। हा, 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 प्रेम सेवकेन पराजो, मन सद्बुद्धि देजो। माता भजने मा आजो, मन सद्बुद्धि देजो। वा भाई रे। हो, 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 हो। अतराज कोनी संत के लागे, हे मातोश्री, नंगारा आणि थाळी, एर जे ध्वनी छ, एर जे आवाज छ, ई जे स्वर निकळरो छ, तारे हुकमे शिवाय छेनी, तारे शिवाय छेनी, तारे शिवाय। असे विचारते मेरे भाइयों, वो सरस्वती याडीरो धावा करते हुए आज आपणेन आपणो हमारो साडू मोहनजी राठोड, हेलो। ये चले गे। हेलो। एन आज 12 दन वेगे। आणि 12 दन वेजार बादेर माय मेरे भाइयों। Hello, hello. हाई सारी दुखेरो परिवार। हेलो। ई सारी दुखेरो परिवार आणि परिवारेन डुंगर भरो दुःख आणि दुखेर माई हमारे साडून पाच बेटी आणि एकच बेटा, एकच बेटा। सारी देवी देवतान प्रार्थना करेर बादेर माई हमारो गांधी जन्मेन आयो। बंजारा समाजेर माई मन तरी वाटच, जवळपास म्हणजे ड्युटीरे निमित्तेती सारी महाराष्ट्र फरोचू, पण गोरमाटीर माई गांधी नाम छेनी। गोरमाटीर छिचारे नाम गांधी छेज नी। असो शोधन पाडो मार साडू नाम ओरो गांधी। अन गांधी ठिकाच, ओरो स्वभाव, ओरो विचार, ओरो आचार विचार, ओरो संस्कार, ई गांधी सरीकोच छ। करताणी नाम कमागो। आणि खरोखरच जनी ऐसी जनिये धर्मदाता या शूर, नहीं तो माता वांझ भली न गमावे अपना नूर। हनु साधु संत के दिने, संत करताणी मेरे भाइयो, एक आशीर्वाद होना, याडी बापेरो आशीर्वाद, आणि वो आशीर्वादेती आज वरो सारी हरो भरोच, विचार आछेच, से वात आछीच, परंतु हमारो साडू चलेगो। ऐन सुख भोगेर टेमेन, सुख भोगेर टेमेन। पण जगती रीत छ ई, आई सृष्टीरो नियम छ, जेन जन्म छ वोन मरण छ, जेन जन्म छ वोन जन्मेन आयो मरेज वाळो छ, मरेज, मरेज वाळो छ। हा, जना जे सारी देवी देवतान जिंकताणी सेवा करेन लगायवाळो रावण, ऊ स्वतः केलागो म मरेज वाळो छेनी केलागो। मन मोत छेनी, म मरेवाळो कसेन छू? अन जे लेजायवाळो छ मन, ऊज मारे ताबेम छ, ऊज मारे ताबेम छ। हनु केलागो। आणि पछ सटवी जो कोण हातपग दाबरी ती, सेवा कररी ती। आणि सेवा करे बादेर माई बोलतू बोलतू नींद लागी रावणेन। आणि गो गामेर माई बाळ जन्मेन आयो, वो बाळेरो कर्म लखेन सटवी चलेगी, कर्म लखेन सटवी। के परती केरो छू म, मरण वसे मनक्यान, देवी देवता, 33 कोटी देवता ओर ताबेम रेर बादेर माई वोन सुद्धा मृत्यु टळो कोनी, मृत्यु टळो। पछ वतरार माई कर्म लखताणी आवगी, अन उजी हातपग दाबेन लगी, वतराम रावणेर नींद जागी, रावणेर नींद जागे। नींद जागेर बादेर माई सटवीन केलागो, तू तो हातपग दाबरी ती, कत गी ती केलागो। तो केलागो, महाराज, राजे साहेब, म केलागो एक बाळ जन्मेन आय छ नगरीर माई, ओरो कर्म लखेन गी ती, कर्म लखेन। कर्म लखेर तार हातेर माई छ। हा। का बेन केला, मारो कर्म कुण लखो? तो केला, मज लखी छू। म लखी छू। पछ केलागो, मार कर्म तू लखी छी, मार मोत केर हातेर माई छ? मुद्दो काई छ आपणो, मरणे परिया, वसे लोकून सुद्धा मरण कोनी चुको छ। मार मरण केर हातेर माई छ? देख केलागो, से काई पूछ केलागो, रावणेन केलाग सटवी, पाच सटवी, पाच। पाच सटवी छ, मनेती कोनी केरो बेन काई, कुणसीज वात मनेती केवाळो छेनी, वाचन कूचू। हा, पाच सटवी छ। अरे, ई जे सटवी सेवा कररी ती, हाव सटवी, ओन केलागो रावण, मार मोत केर माई छ केलागो, केर हातेर माई छ? से वात पूछ केलागो रावण, हाई वात मत पूछ केलागो मन। नाम मानेनी, देख केलागो तलवारीती तार मुंडी छाट नाकूचू केलागो, जर न कीस तो। बापू मन काई करे केलागो, म मरेपेक्षा केलागो, तार मोत केर हातेर म केज दूचू न केलागो, ठीक छ केलागो, काई हरकत छेनी। आजो सवार परभाती आंगोळी स्नान वगैरे करताणी, एके हातेर माई लोटा, कुंकू, हळद लेताणी आजो द्वारेर माई। तारे महाद्वारे माई आजो, महालेर माई आजो, आणि मै बी आवचू के लागो। वतरार माई दुसरे दन बिलकुल रावण आयो, वोन चटपट वेती दी वोन। बेसगो महालेर माई, आणि बेसताणी सटवी बत आवगी, सटवी बत आवगे। म केरो जकोण कोईच केवाळ छेनी, वात भेन काई। येर अर्थ म्हणजे म घणोच बहादर छू, पाठ छ मारो, हायनु कोनी केरो म। म सांभळोच कोनी आजपर्यंत। ये महाराज मंडळी मुंडेर माईती भजन करीन, एर माईती। तर पछ वो हायनु केर बातेर माई, दुसरे दन आवगो न बेसगो। पछ वो सटवी बेसगी, पाणी लेलदी, कपाळेन हायनु कुंकू घोळ लिदी, ओर कपाळेन लगा दी, ओर कपाळेन लगा दी। लगा दिनी। हा, का बेन के लागो, देख के लागो, तार मोत केर हातेर माई छ? तो केला तार मोत पृथ्वी पर या अजय राजा छ, अजय राजार पेट दशरथ जन्म्याळो छ, दशरथेर पेट राम जन्म्याळो छ, आणि रामेर हातेर माई तार मोत छ, रामेर हातेम तार मोत। पण मा अजय राजान जर मार नाको, तो दशरथ किमेती जन्मेन आळो छ। आणि दशरथ जर जन्मेन ना आयो, पण राम किमेती जन्मेन आळो छ के लागो। राम जर जन्मेन कोनी आयो, मार मोत किमेती आळ छ। ये तयारीर माई लागो। काही कारण नसताना अजय राजाती युद्ध किदो। आणि अजय राजाती युद्ध करेर बादेर माई मेरे भाईयो, शेवटी जे सटवी लखी ती, आंग भक्कम छ, वो क्याळो कोनी, वेळ कमी छ, लखी ती, वो कर्मेनुसार, वोन मृत्यून टाळतो कोनी आयो, मृत्यु वोन कवटाळन झल्लेगो, कवटाळन। करतानी साधू संत के लागे, किती गेले कोटान कोटी, काय रडू एकासाठी, काय रडू एका? कोटान कोटी चले गए। करतानी संत के लागे, भाई, ई जे जन्म छ, ई जन्म एकच बार छ, एक एक योनी कोटान कोटी, फेरा तेव्हा लागे वारा मानवाचा। मनक्यारो जन्म एकदाच मळो छ, एकदाच। भिया रे काळेरी उडी जाना पडी राम, आयेनी कोई काम। भिया रे काळेरी उडी जाना पडी राम, आयेनी कोई काम। वा भाई रे। वा वा। हो, हो, भिया रे काळेरी उडी जाना। वा रे जोडी। हाव, हाव, हाव। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप। कोई छड्यावाळो छेनी। काळेर जन उडी पडिये, कोई छड्यावाळो छेनी। आपणे मुंडांग जीव चल जाच। कान जागेर जाग, नाक जागेर जाग। वा भाई रे। हो, याडी बापा भेन भाई बेटे वेरे जा छेटी। वारे, वारे, वारे। ए प्रेमेर भीरेती वेगी काय मेरे तुटा तुटी। हा, हा, हा। हा, हा, याडी बापा भेन भाई बेटे वेरे जा छेटी रा। वा, वा, वा। प्रेमेर भीरेती वेगी काय मेरा तुटा तुटी हो। हा, हा, हा। हाव, हाव। याडी बाप भेन भाई स्वार्थेर लोभी, परमेर भीर उतो छेटी जान हुबी। हनु साधु संत कला प्रेमदास बापूरो भजन छ ई। करतानी मेरे भाइयो, कोई कामी आयेनी, कोई कामी आयेवाळ छेनी। सासू सासरा साळो साळी सगा सेण मोठे मोठे। एक कोटी रुपया लेतानी वो दवाखाने मा बेठे रा। अरे! सासू सासरा साळो साळी सगा सेण मोठे मोठे। अरे वा रे वा। कोटी रुपया लेताणीन वो दवाखाने मा बेठे रा। वा रे जोडी। हाव, हाव, हाव। बडे कोटी ती रुपया वाळ, हजार ती लाखो ती रुपया वाळ, मेरे भाईयो, सगा सेण, गण गोत भाई, मेरे भाईयो, दवाखानेर माय बेठे छ, सुधो वेई चाय, दुरुस्त वेई चाय, परंतु छे, काळाची या उडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा। मायबाप कोई सांभळेवाळो छेनी, कोई बचायवाळो छेनी, बचायवाळो छेनी। वा भाई, वा भाई रे। हाव, हाव। ये भजने संदर्भेर माई हमारे साडूभाऊ रामलाल रामसिंग राठोड, ये हमारे साडूर मोठा, लहाने, छोटो भाई, ओनूर सामते हमारे मंडळीना 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। करताणी धन संपत्ती धूप छाया उपयोग लो येरो प्रेमेती। वा, वा, वा। दे तू यावन ले तू यावच तारे रे कानेती रा। हा, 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 हा। ओ हो, धन संपत्ती धूप छाया उपयोग लो येरो प्रेमेती। अरे दे तू यावन ले तू यावच रे तारे कानेती। वा रे झिलकरी। हाव, हाव। जे धन छ मेरे भाईयो, धनेशिवाय भागेज नी। परंतु संत के लागे, मेरे भाईयो, स्वार्थ साधन्या सारे, आप्त गोत्र मित्र परिवारे, उदो उदो डंका नारे, परी संकट समय विसरे, जीव एकची भला। एकलेन आणू, एकलेन जाणू छ, ई जीव एकलो आवच, एकलेन जाणू लागच। ई धन संपत्ती जे छ, ई प्रपंच सारू छ, परमार्थ सारू फक्त भगवानेरो नाम छ, देवेरो नाम छ। करताणी संत के लागे, पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता? उत्तर देणू लाग्याळो छ। वोर सारू मेरे भाईयो, सच काम किया जगत में जिसने, उसने प्रभु नाम लिया न लिया। सत्य कामेन कसोटी छ, सत्य कामेन। कसोटी। हे भिया रे काळेरी उडी जना। अरे वा। हाव, हाव, हाव। ये भजने संदर्भेर माई हमारो गांधी मोहन राठोड।